बेमेतरा जिला म स्वामी विवेकानंद जयंती के अवसर म मैराथन दौड़ के आयोजन करे गइस, जेमा भाग लेहे बर प्रदेश के कतको जिला के धावक खिलाड़ी, युवक अउ युवती मन नगर पधारिन। मैराथन दौड़ के आयोजन स्थानीय स्पोर्ट्स के द्वारा कराए गइस, जेमा युवक मन बर 5 किलोमीटर के अउ युवती मन बर 3 किलोमीटर के दौड़ रखे गए रहिस। मैराथन दौड़ के माध्यम ले फिट इंडिया त हिट इंडिया के संदेश समाज अउ प्रदेश के लोगन मन ल देहे गइस। आप देख सकते हो कि आज नगर पंचायत देवकर में मैराथन के आयोजन होइस हे। ये मैराथन प्रतियोगिता के आयोजन होइस, जेमा नगर सहित दूर दूर के पूरा प्रदेश भर के कई जगह के युवा मन ह और बालक बालिका वर्ग के लोगन मन भाग लिस हे और बालक वर्ग में 5 किलोमीटर के मैराथन के आयोजन करे गे रहिस, वहीं पे बालिका वर्ग में 2.5 किलोमीटर के मैराथन के आयोजन करे गे रहिस। ये अपन आप में एक नगर पंचायत में पहली बार अइसन मैराथन के आयोजन आज, मान के चलो आप, स्वामी विवेकानंद जयंती के अवसर में करे गिस हे। तो आओ, एखर लिए जो हमारी ये कोच है, जो मैराथन के आयोजक कमेटी, ओखर से हम बात करत हन। हमारे साथ हैं संतोष धीवर जी, जो मैराथन कमेटी देवकर के स्पोर्ट्स क्लब के कोच भी है और सब कुछ है। तो सर, ये बताना चाहो कि जो आप आज मैराथन करवाए हो, तो एमा कहाँ कहाँ के लोगन आए रहिस? आज जो स्वामी विवेकानंद जयंती के उपलक्ष्य में पूरे प्रदेश स्तरीय से आए थे, पूरे छत्तीसगढ़ से, दुर्ग, भिलाई, बाहर बाहर से आए थे, जिसमें से लगभग 1000, 2000 खिलाड़ी आए थे। ये स्वामी विवेकानंद के जयंती के उपलक्ष्य में ही कराए थे कि युवाओं को फिट रखने के लिए मैराथन रन बहुत ज़रूरी है और जो है फिट इंडिया टू हिट इंडिया, ये अपना उद्देश्य है कि ये सभी लोग फिट रहे, तभी हम कोरोना से भी लड़ सकते हैं। जी, जैसा कि आप मन सुनत हो कि फिट इंडिया तो हिट इंडिया, एक मैसेज दे के कोशिश यहाँ करे गे मैराथन के माध्यम से। और यहाँ पे हमारे साथ कुछ खिलाड़ी भी है मैराथन के, तो उनसे भी हम बात कर सकते हैं। ये आप बताओ कि आज मैराथन में आप, कैसे लगे मैराथन प्रतियोगिता करा के और हिस्सा लेके? अच्छा लगा हिस्सा लेके। और बाहर बाहर से बस खिलाड़ी भी आए थे, अपना अपना भाग लिए। तो आज ये मैराथन प्रतियोगिता नगर में आयोजन होइस हे। देवकर से विजय चौबे, न्यूज़ 36।